जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी रवि छत्तीसगढ़िया अर्थात रवि लाल साहू। संगवारी हो, मोर दाई अउ बाबू एतिन गांव ले आए हवय, तो देखो बहुत सुघर हमर बर काय कथे अइरसा रोटी लाए संगवारी हो। अइरसा रोटी वैसे तो छत्तीसगढ़ म बहुत सुहाथे अउ धीरे-धीरे करके अब नंदावत भी जावत हे। तो अइरसा रोटी जो है बहुत मिठास रहिथे संगवारी हो। वैसे तो एला गुड़ म बनाबे तो अउ बहुत अच्छा लगथे, लेकिन हमर दाई हे तेन ह शक्कर ले बना करके लाए हवय। अउ देखो मोर बेटी ले देखो संगवारी हो, ये तेन खाए के घलोक चालू कर दे हे। हाँ संगवारी हो, ये कठोर थोड़ा हो जाथे, तो ध्यान से खाओ, काबर कि एला खात-खात या चाबत-चाबत दांत घलो टूटे के संभावना रहिथे संगवारी। वैसे नरम बनाबे तो बहुत बढ़िया। कैसे बेटे बता? हाँ, ये देखो, एकरो दांत टूट गया हवय संगवारी हो, ये दे, अइरसा खात-खात। तो ध्यान देहू संगवारी हो, अइरसा बना के जरूर खाए करो, काबर कि हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी हरे अइरसा रोटी। जय।